भली करी पणमेसर नै, तू राजी खुशी घर आ गया हो। सच्चे मोतियां का जोड़ा देवर, हाथ कड़े ते लाग गया हो। या मेहंदी किसने खूब रचाई और तेरे चादरे कै हळदी लाई। तेरी आंख्यां कै मां घल रही स्याही, यो रंग बनड़े का छा गया हो। सच्चे मोतियां का जोड़ा देवर, हाथ कड़े ते लाग गया हो। मोती जूड़ा चीज खरी सै, और मोल लेण की नहीं जरी सै। लाल और जूड़ा चीज खरी सै। हाँ, अरे भूल, लाल और जूड़ा चीज खरी सै। हाँ जी। और मोल लेण की नहीं जरी सै। हाँ। भाई, तेरी आंख्यां के मां फिर नींद भरी सै। हाँ, हाँ। तू रात नै कित जाग्या हो? ब्याह में चीज दिया करें बाणिया, अर तू तो रुई का व्यापार करणिया। इस सौदे का बेचणिया, उड़ै सौदागर कित पा गया हो? भली करी पणमेसर नै, तू राजी खुशी घर आ गया हो। सच्चे मोती का जोड़ा देवर, हाथ कड़े ते लाग गया हो। यो लख्मीचंद नहीं पढ़ रह्या सै, अर देखे गुरु की दया ते दिल बढ़ रह्या सै। अर ब्याह के सा तेरा रंग चढ़ रह्या सै। यो रूप मेरे मन भा गया हो। सच्चे मोतियां का जोड़ा देवर, हाथ कड़े ते लाग गया हो। हाँ, इसमें एक वा बात और भी तो है जी। जब वो चंद्रगुप्त नै भेजे हैं, और वो ब्याह भी कर ले है, धर्म मालकी नै छोड़ के जब आवे है, आंदे ही पहले अपने पिता ते मिले, मनसाराम से। तो वो मनसाराम पूछे हैं कि भाई, रुई के नफे की बूझे बात लाला जी। संगलदीप जजीरे में किस भाव में बिक रही है? याद कोनी बात। हाँ, इसमें वो कहे ना, हाँ। आगे उनके दो लड़के थे, हाँ। करोड़ी मल और मरोड़ी मल। हाँ, दो लड़के थे उसके। हाँ। मनसा सेठ के। अक तू सै बाद में दोनों घाट, रही ना या धन दौलत भी। हैं? हाँ, तू सै बाद में दोनों घाट, लाग रे म्हारा सब बातां के ठाठ। ठाठ, हाँ। और फिर देखो के शब्द लगाया अड़ै। भाई, पहले अपनी माँ तै जाके मिल। तेरी बाट देख रही आवण की, दिन रात लाला जी। तेरे आवण जावण घड़ी मुहूर्त, वा तो टाइम भी लिख रही सै। रुई के नफे की बूझे बात लाला जी। संगलदीप जजीरे में किस भाव में बिक रही सै। अच्छा, फिर वो बतावै है चंद्रगुप्त, अक रुई में तो चुगने दाम गए, आढ़ती भी आगे थे नए नए। गए 15-16 जहाज, हम भी थे साथ लाला जी। आच्छी भूंडी बुरी भली, उड़ै एक भाव में धक रही सै। संगलदीप जजीरे में किस भाव में बिक रही सै। अच्छा, फिर तीसरी कली में क्या है इसमें? बिना फेरे न्यू दिमाग तै उतर जाए। और चौथी मां फिर लख्मीचंद रह्या बहुत जोर तै, तू तना करता बात गौर तै। और तै सब तरियां आनंदी के मां गात लाला जी। पर एक नए किस्म की चमराड़ी मेरे घा पर टिक रही सै। संगलदीप जजीरे में किस भाव में बिक रही सै। ये एक तीसरी कली ध्यान में उतर गई, इसकी क्यूकर थी? भाई, पंडित जी की बातें तो कहने की जरूरत है कोनी। हाँ जी। बड़ी विलक्षण बातें हैं। हाँ, जिस मौके की, जिस हिसाब की, वो उड़ै उसा हरफ टेक दिया। हाँ, है ना? बिल्कुल। अब जैसे ये ताराचंद का है, बहुत सारे इसमें साधारण से शब्द लगा रखे हैं जो आम भाषा में प्रचलित है। हाँ, बिल्कुल। सबको समझ में आण के कति। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। कति। कोई दो हरफी बात इसमें घणी किसी कोन कह रहे। ना, ना। हाँ। बहुत। हाँ, देखो, एक वा नहीं आवे है जी। ब्याह करके चल ले थे जब वे, किसे सुभागे मात पिता और किसे सुभागे भाई। हाँ। किस रंग ढंग में करो गुजारा, या बूझे सै थारी ब्याही। थारी ब्याही। हाँ, उसमें भी ये न्यू बात टेक रखी है। इसमें तो सारा उनका दोनों का वर्णन है। भाई, हमारे हरियाणे में मतलब कैसे लोग लुगाई हैं, कैसा है। और वह भी दोनों की बात सै, दो दो कली है। हाँ, हाँ, हाँ। या ऊपरा तले की है। हाँ, ऊपरा तले की। वो अपने हरियाणा, एक कली में तो वो बताता है, एक में वा पूछती है, भाई, यो भी करो हो तुम, रुई का व्यापार भी करो हो तुम, ये तो मैंने जान लिया। हाँ। जहाज भी भरया करो हो। हाँ। सौदा सूद व्यवहार सा करते न्यू जग में फिरया करया सो। हाँ। हाँ। मात पिता के चरणां के मां के शीश भी धरया करो सो। शीश भी धरया करो हो। अर गऊ ब्राह्मण साधु का के तम आदर करया करो सो। हाँ। बड़ी विलक्षण बात है। जी।